सियावर रामचंद्र की जय। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारोह पितवाम भागम। पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम्। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं धनुजवन कृशानं ज्ञानीनामाग्रगण्यं। सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वातं जात नमामि। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल सदा जोरी जुग पानी। राम लखन सिया जानकी, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन, राम लखन, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की, हो जय बोलो हनुमान की। बंदौं गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। अमिय मुहरि मैं चूरन चारु, समन सकल भव रुज परिवार। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी। जय हो करुणा निधान की, जय हो करुणा निधान की, जय बोलो हनुमान की, ओ जय बोलो हनुमान की। राम लखन, राम लखन, राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। श्री राम दरबार में श्रद्धा और विश्वास पूर्वक भगवान के कथा सुनत बइठे सबो नर नारी मन ला, आयोजक समिति के नौजवान संगवारी मन ला, नान्हे नान्हे बाल ब्रह्मचारी मन ला, बाहर से आए हुए समस्त श्रोता जन मन ला, ध्वनि विस्तारक यंत्र वाले बंधु, संचालन के कार्यभार संभाले संचालक भैया, और जंगल संस्कृति के सुंदर दृश्य प्रदर्शित करने वाले हमर मित्रगण, कलाकारगण, बंधुजन, आप सब ल श्री तुलसी स्वर संदेश मानस परिवार, राम जानकी कर्मा मंदिर, खैरझिटी महासमुंद के ओर से हृदय से प्रणाम, हृदय से नमन। चलो आओ, आपके गांव में बढ़िया मानस यज्ञ आयोजित हे और ये यज्ञ में हमू मन ला सम्मिलित करे, एकर बर पुनः आप सबो ला प्रणाम। और सज्जनों, ये यज्ञ से का फायदा होथे? तो होता है सारे विश्व का कल्याण यज्ञ से, और जल्दी प्रसन्न होते हैं भगवान यज्ञ से। ये मानस यज्ञ से विश्व के कल्याण होथे और भगवान के प्राप्ति होथे। ओकरे सेती गांव-गांव में मानस यज्ञ करे जाथे। अउ अगर मनुष्य होके हम ये दोनों काम नहीं कर सकेन, तो हमर ले बड़े अभागा अउ कोनो नहीं है, है ना? भगवान के प्राप्ति करना और जन कल्याण करना, यही हमर मनुष्य जीवन के परम और चरम लक्ष्य है। ये दोनों काम तो निश्चित होना चाहिए। अब अगर नहीं होइस, तब जीवन पशु से भी गए गुजरे है। अब ये काम ल करे बर कुछ त्याग तो भी जरूरी होथे ना। जीवन में कुछ पाना है तो कुछ खोना पड़थे, है ना? हंसना है तो रोना पड़थे, जागना है तो सोना पड़थे, अउ लुए बर है तो बोना पड़थे, अउ कुछ पाना है तो कुछ खोना पड़थे। तो आप अपन तन मन धन के आहुति दे हो, त्याग करे हो, तेकर सेती ये भगवान के कथा रूपी प्रसाद बढ़िया झोंकत हो। अब ईश्वर के कृपा रूपी प्रसाद अनंत काल तक मिलही, एमा कोई शंका नहीं है। अब आप मन के पुण्य के फल ह हम मन ला थोड़ा सा मिल गे। ये बात तो सत्य है जी, एक आदमी जब पुण्य करथे ना, तो ओकर फल ह कतको झन ला मिलथे गा। जैसे एक किसान ह खेती करथे, खेत में हल चलाथे, बीजहा बोथे, पानी पलोथे, निंदई कोड़ई करथे, 4 महीना बहुत मेहनत करथे बेचारा किसान ह। अब फसल पक जथे ना, तहन कई झन बंटवारा ले बर आ जथे। सबले पहिली तो मुसवा अगुवा रथे, ठोस ठोस बाल ला काट काट के भीतरा डरथे, एक साल भर हमला लागही कहिके। कतको ल चांटी मन सकेल लेथे, कतको ल पंछी मन, कतको जीव जंतु के पेट ह भरथे। तो बताओ भलो, किसान कतेक बड़े पुण्यात्मा है, जेकर एक झन के मेहनत से कतको झन के पेट ह भरथे, तो वो हरे यज्ञ। एक आदमी पेड़ लगाथे, ओकर फल ल कतको झन मन खाथे गा। कोनो छाया में बइठ के आराम करथे, कतको अवइया जवइया मन, कतको चिरइया मन खोंधरा बना के निवास करथे, कोनो ओकर फूल ला, फल ला, लकड़ी ला, पत्ता ला उपयोग करथे। सोचो भला, वो पेड़ लगाने वाले कतका पुण्यात्मा है। एक झन पेड़ लगइस, लेकिन वो हजारों लाखों आदमी के काम आवत हे। तो यही हरे यज्ञ। एक झन भागीरथी तपस्या करिस जी और स्वर्ग के गंगा ला धरती में उतार दिस। अब आज युगों युग से वो गंगा है तौन जगत के कल्याण करत हे। मतलब एक भागीरथी के तपस्या हा अनंत काल से ये समाज ला मिलत हे, वो अनंत काल तक मिलते रही। वइसे आपो मन भागीरथी ले कम नइ हो, माता पार्वती ले कम नइ हो। अपन त्याग अउ तपस्या के फलस्वरूप ये मानस यज्ञ ला आयोजित करे हो भइया हो। पुनः आप सब ला प्रणाम करते हुए चलो गणेश जी के वंदना के संग माँ शारदा की स्तुति के साथ रामचरितमानस के कुछ प्रसंग में चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। शुक्लां ब्रह्म विचार सार परमामाद्यं जगद्व्यापिनी वीणा पुस्तक धारिणीं भयदा जाढ्यान्धकारापहां। हस्ते स्फटिक मालिका च विदधती पद्मासने संस्थितां। वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदाम्। आजा देवा मोर शारद मैया, बिनती ल सुन के हमार। चरण पखारंव, तोर आरती उतारंव। श्रद्धा सुमन के मैं, श्रद्धा सुमन के मैं पहिरंव हार। आजा देवा मोर शारद मैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। आजा देवा मोर बीना बजैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। कोन बगिया ले मैं तो फुलवा वो लांव, कोन बगिया ले मैं तो फुलवा वो लांव, भौंरा जुठारे मैया कइसे चढ़ांव, भौंरा जुठारे मैया कइसे चढ़ांव। तैं ह सुर के सजैया, राग रागनी देवैया, तैं ह सुर के सजैया, राग रागनी देवैया। मोरो नैया ला तैं ह, हमरो नैया ला तैं ह लगा देबे पार। आजा देवा मोर शारद मैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। आजा देवा मोर बीना बजैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। आंसू के पानी मा मैं चरण पखारंव, आंसू के पानी मा मैं चरण पखारंव, जुरमिल जम्मो तोरे आरती उतारंव, जुरमिल जम्मो तोरे आरती उतारंव। तैं ह ब्रह्मा के दुलारी, मैया हंसा के सवारी, तैं ह ब्रह्मा के दुलारी, मैया हंसा के सवारी। मोरो नैया ला तैं ह, हमरो नैया ला तैं ह लगा देबे पार। आजा देवा मोर शारद मैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। आजा देवा मोर बीना बजैया, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार, बिनती ल सुन के हमार, अर्जी ल सुन के हमार। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, ये रामचरित मानस काय? तो गोस्वामी जी महाराज कथे, ये ह अमृत हे। तो हम कइसे विश्वास करन ये अमृत हे, प्रमाण का हे? तो तुलसी जी बढ़िया बात लिखे हे, संसार भय भेषजम सुख करम श्री जानकी जीवनम। धन्यास्ते कृतिनो पिबंति सततम श्री राम नामामृतम। भगवान के नाम अमृत हे, कथा अमृत हे। अउ अमृत काला कथे जी? अमृत, जेकर कभी मृत्यु नइ होवय, तउने हरे अमृत। तो भगवान के कथा कभी मरही जी? ये ज्ञान कथा के कभी मृत्यु होने वाला नहीं है। दुनिया में सब मरही, दुए चीज नहीं मरे। अब वो काय? तो हरि अनंत, हरि कथा अनंता। कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। हरि अनंत हे अउ हरि के कथा अनंत हे, तहन बाकी सब के अंत हे। त दुनिया में जतका दिखत हे भइया, ये सब टूट जही, फूट जही, ये टूटे फूटे ल बांच जही, तेन ह छूट जही, कुछ नहीं रहा। अमर हे त केवल भगवान के कथा ही अमर हे, अउ जेन ये अमर कथा ल सुन लेथे, वो व्यक्ति ल भी अपन अमर आत्म तत्व के अनुभव हो जथे, आत्मज्ञान हो जथे, अमरता प्राप्त हो जथे। अब आज के समाज ला तो अमृत के सख्त जरूरत हे, काबर कोई मरना नहीं चाहत हे, सब अमर ही होना चाहत हे। अउ सुने हन दुनिया में अमृत हे कहिके, तो खोजत हन मनमाने, पातेन तहन पी के अमर हो जतेन, अइसे सबो के विचार हे। घर में, दुआर में, खेत में, खार में, पुत्र में, परिवार में, नौकरी में, व्यापार में, मोटर में, कार में, अरे संसार में अमृत तलाशत हन, लेकिन मिलबे नहीं करत हे। अमृत के तलाश में दुनिया भर भटकत हन अउ मंदिर देवालय में जाके मूड़ कान ल पटकत हन, नहीं मिलत हे। अउ जहर ल खोजे ल नहीं लागे, वो जगह जगह मिलत हे। कतको मन जहर पी के मर जात हे, कतको मन जहर पी के घायल हो जात हे। ए भइया, हमला जहर नहीं चाहिए, मरना नहीं है, हमला अमृत चाहिए, अमर होना है। तो कहाँ है अमृत? दुनिया भर खोज डरेन, नहीं मिलत हे। ये संसार में अमृत नहीं है, तइसे लागथे। तो संत मन किहिन, हवे गा, बने चेत करके खोज। काबर दिन हे त रात हे, अंधियार हे त अंजोर हे, दुख हे त सुख हे, हानि हे त लाभ हे, नारी हे त पुरुष हे, जीवन हे त मृत्यु हे। वइसने जहर हे ना, त ओकर जोड़ी अमृत घलो हे। तो कहाँ हे अमृत? तो कोनो मन किहिन समुद्र में हे अमृत, कोनो मन किहिन चंद्रमा में हे अमृत, कोनो मन किहिन नारी के ओंठ में हे अमृत, अउ कोनो मन किहिन सागर के गहराई में हे अमृत। पर सज्जनों, यहाँ भी अमृत के लक्षण दिखाई नहीं देवत हे। सागर में अगर अमृत होता तो क्यों खारा पानी है? चंद्रमा में अगर अमृत होता तो क्यों दाग की निशानी है? अरे नारी के ओंठ में अगर अमृत होता तो पति का होता ना हानि है। अमृत अगर है तो संतों की वाणी है, राम की कहानी है। संत के वाणी अउ राम के कहानी, इही हरे अमृत। इही अमृत ल पी के कतको मन तर गे अउ कतको मन भवसागर ले उबर गे। अब आज ये अमृत ह हमरो मन बर हे भइया, दू चार बूंद घुटक ले तोरो जीवन धन्य हो जाही। असली अमृत इही हरे। सागर में अमृत रतिस न तो वहाँ पानी खारा नहीं रतिस, चंद्रमा में अमृत रतिस त ओमा काला दाग नहीं रतिस, नारी के ओंठ में अमृत रतिस त ओकर पति अउ पुत्र के कभी मृत्यु नहीं होतिस। त कुल मिला के संसार में अमृत के कल्पना करना मिथ्या हे, बेकार हे। अमृत हवे जी, त एदे संत मन के वाणी हे, राम के कहानी हे। पर हमन तो सब कलयुगी प्राणी अन ना, भगवान के ये कथा रूपी अमृत हे तो नी सुहाय। धर बांध के कोनो ल पियई देबे तो उछक डरथे, उल्टी कर डरथे, ओकर पेट में नी ठहरे। अउ जहर ह वो जूठा हो जाय रही, तेला नंगा के पी डरही, देना कहीं नहीं चल जही। ये तो हाल हे, काला गोठिया। कतको केहे ल मानस नहीं, परे हवस तें कुटहा, धरम गोड़ तोर टेड़गा हे अउ करम गोड़ हे टूटहा, सबके दोना भर गे हे अउ तोर दोना हे फूटहा, अमृत पिए बर मुहूं नहीं खुले अउ जहर चांटे बर जुटहा। कतको केहे ल मानस नहीं, परे हवस तें कुटहा। त आजकल के आदमी मन कुटहा पर गे हे, बात बानी नहीं लागे, तेला कइसे कर डारबे। वइसे आप मन ल नहीं कहत हों भाई, नाराज झन होहू, इहाँ के मन तो पियत हव गा। भगवान के कथा रूपी अमृत पियत हव जी, तभे सकलाय हव भइया। जे मन कथा कीर्तन ले दूर रथे न, तिकर बात करत हंव। हाँ। देखो भइया, मुसवा के आँखी 7 दिन में उघर जथे जी, कुकुर के आँखी 14 दिन में उघर जथे, बिलई के आँखी 21 दिन में उघर जथे। फेर आदमी के आँखी कब उघरही? को जनी यमराज के लाठी परही तभे उघरही, त फेर का मतलब? तो अब पछताए होत का जब चिड़िया चुग गई खेत। अभी बढ़िया मौका मिले हे, चेत कर ले, भगवान के कथा रूपी अमृत पी ले, जीवन धन्य हो जाही। बोलिए राजा रामचंद्र की जय। तैं पी ले गा मोर भैया, राम नाम रस ला तैं पी ले, अरे पी ले गा। राम नाम रस ला तैं पी ले। तैं पी ले गा मोर भैया, तैं पी ले गा मोर भैया, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, तैं पी ले गा मोर भैया, तैं पी ले गा मोर भैया, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले। मौका दोबारा नहीं तो मिले, मौका दोबारा नहीं तो मिले, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले। काया ह नव जाही टेड़ा कस पटिया, काया ह नव जाही टेड़ा कस पटिया, संग मा जाही तोर चार गोड़िया खटिया, संग मा जाही तोर चार गोड़िया खटिया। रस्ता बना ले तैं अभी ले, रस्ता बना ले तैं अभी ले, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले। काया ह सुखा जही मुनगा कस काड़ी, काया ह सुखा जही मुनगा कस काड़ी, चलते चलत रुक जही बिगड़हा तोर गाड़ी, चलते चलत रुक जही बिगड़हा तोर गाड़ी। गीत गावत जिनगी जी ले, गीत गावत जिनगी जी ले, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले। मौका दोबारा नहीं तो मिले, मौका दोबारा नहीं तो मिले, राम नाम रस ला तैं पी ले, पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, राम नाम रस ला तैं पी ले, अरे पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, राम नाम रस ला तैं पी ले, अरे पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, अरे पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले, अरे पी ले गा, राम नाम रस ला तैं पी ले। सियावर रामचंद्र की जय। अच्छा देखो जी, भगवान के कथा रूपी अमृत ह कोनो करा मिल जाय, पी लो। चाहे लइका के द्वारा मिले, चाहे जवान के द्वारा, चाहे बूढ़ा के द्वारा, चाहे जाति के द्वारा, चाहे कुजाति के द्वारा, किसी के द्वारा कहीं पर भी भगवान के कथा रूपी अमृत मिल जाए तो पी लो, जीवन धन्य हो जाए। काबर? अमृत तो अमृते जी, बंटइया भले हल्का ऊंचा हो जही, बर्तन ह भले हल्का ऊंचा हो जही, अमृत ह हल्का ऊंचा नहीं होय। मिट्टी के बर्तन में मिलही तभो अमृतेच, सोना के बर्तन में मिलही तभो वह अमृतेच। पत्ता के दोना में मिले चाहे सोना में मिले, पी लो। पत्ता के दोना में रखे ले अमृत के महत्व ह घटे नहीं, अउ सोना के बर्तन में रखे ले अमृत के महत्व ह बढ़े नहीं। हव, अमृत आखिर अमृत हे। तो घर द्वार में, गली खोर में, हाट बाजार में, कोनो जगह मिले, पी लेना चाही। एक कहावत हे ना, भूख न खोजे साथ री, नींद न खोजे खाट। भूख न खोजे साथ री, नींद न खोजे खाट, अउ प्यासा न खोजे घाट, अउ बनिया न खोजे हाट। भूखा हे ना आदमी तेन ह, भूख के मारे मरत हे तेन ह आदमी ह थारीच में खाहूं कहिके अड़े नहीं रहय, बर्तन नहीं देखत रहय। काहिन दे दे, लउहा लउहा, उहा झउहा खाही, काबर ओला भूख मिटाना हे, बर्तन के पीछे थोड़े जाना हे। नींद में कोनो आदमी एकदम व्याकुल हे, वह खटिया गोदरी नहीं खोजत रहय, कोनो कर उंडा दे फसर फसर सूत जथे। तो मरत हे नींद के मारे। वइसने ढंग ले प्यासा आदमी हरे जी, जउने कर पानी मिलथे तउने कर पी लेथे। घाटेच में मोला पीना हे, अइसे सोच के अड़े नहीं रहय। पानी मिलना चाही, प्यास बुझना चाही। वइसने बनिया व्यापारी मन हरे, जिही करा ग्राहक मिलथे, तिही करा अपन सामान ल बगरा देथे। ले भइया, काला लेना हे त ले। मने सामान बिकना चाही जी, फायदा होना चाही, बजारेच में बेचना जरूरी थोड़े हे गा। जेन करा ग्राहक मिल जाए, बस वइसने ये भगवान के कथा रूपी अमृत जहाँ भी मिल जाए, पी लो, काबर एकर काम हे कल्याण करना। हाँ, भगवान के कथा के काम हे कल्याण करना, मिट जाथे जीवन के व्यथा, अइसन हे सिया राम कथा। देखो, पानी के स्वभाव हे ठंडा करना। पानी में जानबूझ के नहाबे न, तभो ठंडा लागही। अउ तरिया पार में खड़े रहबे, पाछू डहर ले आके कोनो धोखा से ढकेल दिही तोला, तभो ठंडा लागही। अग्नि के काम हे जलाना, धोखा में अइसे पैर ल मढ़ा डरबे, तभो जरबे। अउ हे अग्निदेव, मोला झन जरबे, अइसे कहिके पाँव पर के धरबे, तभो जरबे। ओकर काम हे जलाना। सूर्य के काम हे गर्मी देना। बेरा उवत हे, उही डहर से मुंह करके बइठे रहबे, तभो गर्मी मिलही। अउ अइसे पीठ करके बइठे रहबे, तभो ओकर गर्मी ह मिलही। बस वइसने भगवान के कथा के काम हे कल्याण करना। तुलसी जी तो यहाँ तक ले लिख दे हे कि तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ, भूमि परत भा जामिहै उल्टा सीधा बीज। राम ल रीझ के भजो या खीझ के भजो, है ना, प्रेम से भजो या आलस्य से भजो, है ना, प्रीति पूर्वक भगवान के नाम लो या बैर पूर्वक, शत्रुता पूर्वक भगवान के नाम लो, नाम के काम हे कल्याण करना। है ना, कुंभकर्ण आलस जपे, अनघ जखे 10 भाल। है ना, कुंभकर्ण आलस जपे, अनघ जपे 10 भाल, उल्टा नाम वाल्मीकि जपे, तो प्रेम जपे शिवपाल। तो जेन ह जो भाव से भगवान के नाम ल जपथे, ओकर कल्याण ही होथे। देखो, किसान आदमी खेत म धान ल बोथे, त एक ठन जगोवत नइ रहय गा। खेत म हल ल चलाथे, कोठी ल धान ल निकालथे, अउ मुठा मुठा फेंक देथे। अब वो धान ह चाहे सीधा पड़े, एढ़ा बेढ़ा, आड़ा तिरछा, कइसनो पड़े, जब पानी पलथे न, तो वो ऊपरे डहर सीधा ही जागथे। वइसने भगवान के नाम ल सीधा जपो, उल्टा जपो, किसी भी भाव से।